तहरीक इंसाफ जे 43 क़ौमी असम्बली मेंबर्स जो इस्तीफ़ाऊं मंज़ूर। क़ौमी असम्बली जे स्पीकर राजा परवेज़ अशरफ 43 मेंबर्स जो इस्तीफ़ाऊं मंज़ूर कंदे डी नोटिफाई वारो मामलो इलेक्शन कमीशन खे उमाणे छॾियो। असम्बली ज़रियनि मूजिब ऐवान में पीटीआई जी टिकट ते चूंड विढ़ंदड़ रुगो बाक़ी मेंबर्स रहिजी विया। फवाद चौधरी रद्द अमल में चयो आहे त इलेक्शन कमीशन खे लिखी ॾिनो आहे त इस्तीफ़ाऊं मंज़ूर न कयूं वञनि। क़ौमी असम्बली रबड़ स्टैम्प थी वई आहे। हुकूमत जो मक़सद राजा रियाज़ खे बचाइणु आहे। पंजाब ऐं खैबर पख्तूनख्वा में आम तौर नंढी चूंड वारे मामले ते इलेक्शन कमीशन में अहम इजलास अॼु थींदो। चीफ इलेक्शन कमिश्नर सिकंदर सुल्तान राजा जी सदारत हेठि इजलास में चूंड ख़र्चनि ऐं तयारियुनि ते ब्रीफिंग ॾिनी वेंदी। ज़रियनि मूजिब सिक्योरिटी ख़र्चनि सबबि पंजाब ऐं केपी में चूंड हिक ई ॾींहुं न कराइण जी तजवीज़। पंजाब में आम चूंडूं 10 अप्रैल ऐं केपी में 15 अप्रैल ते कराइण जो इम्कान। मुल्क में बिजली जी तारीख़ी ब्रेकडाउन का पोइ बहाली वारो ऑपरेशन जारी। 24 कलाकनि खां वधीक वक़्त गुज़रण बावजूद अक्सर हंधनि ते बिजली मुकम्मल तौर बहाल न थी सघी। मुख़्तलिफ़ शहरनि में बिजली जुज़वी तौर बहाल। कराची जे नॉर्थ नाज़िमाबाद, फैजलबी एरिया, नॉर्थ कराची, सदर, डिफेंस, क्लिफ्टन, गुलशन हदीद ऐं गुलशन इकबाल जे मुख़्तलिफ़ इलाक़नि में बिजली बंद। पाणी जो बहरान बि पैदा थी वियो। बलूचिस्तान जे अक्सर इलाक़नि में बि बिजली काल खां मुअत्तल। तवानाई वारे वफ़ाक़ी वज़ीर खुर्रम दस्तगीर पारां समूरे मुल्क में बिजली मुकम्मल तौर बहाल करण जी तजवीज़ ऐं दावा। खुर्रम दस्तगीर चयो आहे त बिजली ब्रेकडाउन में हैकिंग ज़रिए परॾेही मुदाख़लत जा इम्कान घटि आहिनि। उन बावजूदि जांच कई वेंदी। जांच पहच वारो सिस्टम मुकम्मल तौर महफ़ूज़ आहे। कोयले जे प्लांट्स खे हलाइण में 48 कलाक जो वक़्तु लॻंदो। एटमी प्लांट्स खे बि 2-3 ॾींहनि अंदरि हलाए वेंदो। 48 कलाकनि अंदरि महदूद पैमाने ते लोडशेडिंग थींदी रहंदी। वज़ीर आज़म शहबाज शरीफ जी सदारत हेठि वफ़ाक़ी काबीना जो इजलास। तोशाखाना बाबति नज़रसानी थियल पॉलिसी जी मंज़ूरी ॾिनी वेंदी। तवानाई वारे वफ़ाक़ी वज़ीर खुर्रम दस्तगीर जी बि मुल्क में तवानाई बहरान ते काबीना खे ब्रीफिंग। ओगरा पेट्रोल ऐं डीज़ल जी खोट बाबति हलंदड़ अफ़वाहुनि जी सख़्ती सां तरदीद करे छॾी। ओगरा तर्जुमान चयो आहे त मुल्क में 18 खां 37 ॾींहनि ताईं पेट्रोल ऐं डीज़ल जा ज़ख़ीरा मौजूदु आहिनि। मक़ामी रिफाइनरीज़ पेट्रोलियम शयुनि जी घुर्ज पूरी करण में पंहिंजो किरदारु अदा करे रहियूं आहिनि। मुल्क में तेल ख़तमु थियण वारनि अफ़वाहुनि में का बि सदाकत न आहे। नकीबुल्लाह महसूद कतल केस में मलीर जे अॻूणे एसएसपी राव अनवार समेत 18 जवाबदारनि खे बरी करण वारो लिखत ते फ़ैसिलो जारी। कराची जी दहशतगर्दी तोड़ अदालत 42 सफ़नि ते बदल फ़ैसिलो जारी करे छॾियो। 7 जवाबदारनि जा दाइमी गिरफ़्तारी वारंट जारी। अदालती फ़ैसिले मूजिब केस में शक शोबा आहिनि जिन जो फ़ाइदो जवाबदारनि खे वञे थो। असूल आहे त ग़लतीअ सां कंहिंखे सज़ा ॾियण बदिरां वरीयत वारो फ़ैसिलो बहितर आहे। राव अनवार खे केस में पेशेवराणे साढ़े सवा फासाए वियो। के बि गवाह केस न सुञातो हो। गोसपुर भरिसां मछी बुंड वारे इलाइक़े मां इंडस हाईवे तां मज़दा ड्राइवर अगवा, क्लीनर ज़ख़्मी। धाड़ेलनि सखर खां मर्दान वींदड़ मज़दा खे रोके ड्राइवर ज़फर गोलो खे अगवा कयो। फायरिंग में मज़दा क्लीनर बशीर बेलकानी सख़्त ज़ख़्मी थी पियो, अस्पताल मुंतक़िल। कैरपुर में पंक्चर जी दुकान ते कम कंदड़ नौजवान पोरे हवा भरींदे टायर फाटण सबब फौत। 25 बजे जो नसीर रेसवाणी टायर में हवा भरे रहियो हो त टायर धमाके सां फाटी पियो। धमाके जे नतीजे में मिस्री शाहवासी नसीर रेसवाणी थधे ते ई फौत थी पियो। पंजाब जे इलाइक़े राजनपुर में हथियारबंदनि जो हमलो, फायरिंग में 2 ॼणा मारिजी विया, 7 ज़ख़्मी। पुलिस मूजिब हथियारबंदनि घर ते हमलो करे 2 ॼणनि खे क़त्ल करे छॾियो। औरतुनि ऐं ॿारड़नि समेत 7 ॼणा ज़ख़्मी बि थी पिया, जंहिं जी हालत गणती जोगी।
जामशोरो पुलिस जो कोटड़ी में हिक फैक्ट्री ते छापो, करोड़े रुपयनि जूं नशे वारियूं सोपारियूं ऐं मशीनरी हथ। पुलिस मूजिबि पुॼे इतला ते फैक्ट्री ते छापो हयो। अठायल सोपारियुनि ऐं मशीनरी जी मालियत 5 करोड़ रुपया आहे। मालिक फरार थी विया। सिंध जे बासूल सियासतदान रहीम बख्श सुमरो जी 8वीं वरसी मल्हाई पई वञे। 1919 में शिकारपुर में अखि खोलींदड़ रहीम बख्श सुमरो नामियारे सियासतदान शहीद अला बख्श सुमरे जो फर्जंद हो। सियासत के इबादत समझंदड़ रहीम बख्श सुमरो सिंध काबीना में मुख्तलिफ दौरन में वज़ीर पिणु रहियो। ऑस्ट्रेलिया वुमेन टीम पहिरीं T20 मैच में पाकिस्तान खे शिकस्त ॾेई छॾी। क़ौमी टीम पहिरीं बैटिंग कंदे 118 रन्स ते ढेर थी वई। उमाइमा सुहेल 30, आयशा नसीम 24 ऐं जवेरिया खान 16 रन्स ठाहियूं। ऑस्ट्रेलियाई टीम 2 विकेट्स जे नुक़सान जे हदफ़ ते 14 ओवर में हदफ़ पूरो करे वरितो।